हाँ भाभी। कनी कि बुचिया के तनी चुसनिया लेते आई। ठीक बोले क्या हो तो नहीं। ठीक बा। अब बुचिया के तनी ड्राफ लेते आई बथुया करे खातिर माथावा डाले खातिर न हो। हां भाभी में दूधवा खत्म हो गया। खत्म हो गइल बा। हाँ अभी गरम होता है, अभी गरम हो ज्यादा। जाए दी तब अबे ना अथु घर जुड़ा जी ना तब भर के चीनी अथु के ले आई। आ मम्मी जी कहाँ गई नी? हां एथिया खेतवा पर गई रहली है ना, मसूरी काटत रहल है ना। हाँ वही पर लाने गई बिया। अच्छा ठीक है बाटे त अभी तक ले आई नी ना जी? ना जा तनी हम रास्ते में लाए थे, अब बोझवा देख हम लाना ना। ठीक बात तो दूधा निकाल के कटोरा में रख दे तनी जुड़ात रहो, एकरा बाद जाके हम चीनी मिला के दे दे। ठीक बटे। ठीक नु ए बुची। हाँ। सुनी ना कोनी के बुचिया के मोल कपड़ा बाटे छाता पर ले ले न त ढेर घाम लाग जाई। ठीक बा। वो जे सुन ले बनी कि रंगो फाट जाई ना। हां हां ठीक है ला ले तनी। रंग फाट जी के रंग उड़ जी हो बेचारी खूब बोलेली। बेटा बेटा छोड़ा तुम कितना सोती हो? आ काहे खातिर इतना सुतेलू? जागर हो तबे ना के बाद साइड करबू। काहे अब जागे नी? हां एक ने सुतल बिया का बुचिया? सूता तड़ी को अब जागा तड़ी को पते नहीं के चलत इन के। अरे लइकन के होला एही तरे। हां लइकन सन छोट में तुरंत जगिए सन तुरंत सुतिए भाई सन। मजी कुल काम धाम बाप रे करल बाप, बाटे तना- पकड़ लेके के हम जाता नहीं। दो अतना घाम भइल बानु हो कि बुझात के एकदम कपार एकदम गरम हो जाई। ले पकड़ दा अरे ले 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 ठीक बाजी हम जाते हैं। आई कनिया सुनो ना का कहनी अनु कि ओकरा से बड़की से बजनिया से एकदम दूर रखिए एकरा। हम काहे खातिर देम जी? जब रउआ हमरे के पहले से मना कइल में तो हम काहे खातिर देम? आज ओकर नजरो ना पड़े। ये ओकर नजर बहुत खराब है। है क्या मधु धाना पियत रही का? हां त एकरा के औंच दिया ठीक बा। आज मंगर हइयो ह। हां एकरा के सरसों मरचा से लेके औंच दिया। अच्छा ठीक आपन तो भइल ना आ दूसरा के चाहे ले ना कि बाल बच्चा हो खो। जाय दी जन जे कोई जैसन का करी हिय त हमरे पतो बाकी एकदम हमरो से जरत रहे त एगो त बाल बच्चा ना भइल त तनी मूल उर से रही तब न के रही तब त बुझा बनेले हमरे सासू। जाय दी दूसरा के का बात बतियावे जा त छोड़ो हमनी से जौन चीज कुछ करे अपन खास पिए से रहस अपन परल रहस हम लइका नहीं किसी दूर एगो चीज समझनी है कि उ दूर ना रही, ओकरा अंदरे अंदर जलन पैदा होत होई ठीक बा। ऐसे तू अपने लइका पे ध्यान रखिया भले काम हो चाहे ना हो। जरूरत यही से तो हम ना सुता के ना कोई काम धाम करे जतन हम तुरंत झट से काम काम हो के चाहे ना हो के कोनो बात नहीं के अपन लइका के ध्यान दिए। अरे हम सोनी मनी उठ गईली का हो? हम सोनी मनी उठ गईली का? आ उठ गइलो हम सोना मती उठ गईली। बहुत नींद लागता, बहुत नींद लागता। हाँ बहुत नींद लागता। भूख लागल बा? छोना मती के भूख लागल बा? ओले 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 बुचिया ए बुचिया। अरे बुआ कहाँ बड़ी हो? बुआ कहाँ चल गल बिया? छूनत नहीं के बदमाश हो गइल बिया। ए मम्मी जी तन दिन खिलाए के बुचिया के। जा तर के ना तू जैसे। ए मम्मी जी आखिर बताई हमार लइका लइकी ना भेल त का करी? कम से कम ओकर भइल बा तो दी आखिर इहो तो हमरे न लइकवा हुए। जइबू कि ना जैसे तरह के कहली समझैले बनी कि तू एकरा से दूर रहा। मम्मी जी काहे ऐसन कर? कितना बार तोरा के कहीं कि एकरा से दूर रहा? अतने खिलावे के शौक बता पैदा कर ले। अब भगवान जी ना देलन मम्मी जी वही जैसे हमरा के ऐसन कह के भेजलन तो रौरो बताई ऐसे तो कर। काहे खातिर खिलावे के शौक रखले बड़े? जब पैदा नहीं की कर सकत त अपने तो पैदा कर नहीं सकत आ दूसरा के लइका के आवता तोरा शौक चढ़ल बा खिलावे के। बाजी कहीं दे की दे तो का काय देब रे काय देब? जा तर कि ना जैसे भाग जैसे भाग। जब न तब मुंह उठा के चल आवेले। जब मम्मी दाइया कैसे कहाँ आप की? करते नहीं तो बताई गांव नगर के लोग ना करे।
हम तो चाहत नहीं कि गांव नगर के लोग तरह के मुआ के उन्हें फेंक दे। जी के का करबे रे बझनिया, बाजिन लोग यही तरह बोझ रहेला धरती पर, ते जी के का करबे? हमनी के खइबे चबेबे। नहीं मम्मी जी आखिर बताई। तोरा करनी के फल मिलता रे, तोरा करनी के फल मिलता का? मगरमच्छ के आंसू रोले बड़ीस का रोले बड़ीस रे? कहत कि जो हमरा लगे से जो भाग बड़का शौक चढ़ल बा। कोनो ठीक बा? हमारी गुड़िया रानी के नजर लगा दी तो भी दैनिया अपन तो लइका पैदा नहीं के होकत आ ढेर शौक चढ़ल बा खिलावे के जानता? खिलावे खातिर ले जाती है कि उन्हें टोना टमानी करे खातिर ले जाती है। ऐसा ही तो उ मुँहे माटी ले रहेले, जरत खोरनी जरत रहेले। हम जानत नहीं कि जो ये से बोल भी तो ये से तो ओकरा एकदम जरंती ढुक रहेला कि के तरह एकरा लइका हो गए हमारा ना भइल। अब तो हमार सास छोटकिए के मनी हन, इनका के हम फूल अच्छत से पूजा बाझिन बिलार कहाँ के। आई हे दादा देखो हमारी गुड़िया बेचारी के सुतल को दुश्वार कह दे तारी सर। ए बेरा हम एकरा के औछम जाके पंडित जी से जंतर बना के लिया के एकरा के हम गर्दन में पहना देम, कुछ कहो दी तब एक ही तो हमार बिया। बताओ हम तो अपने जान के न गईनी हाँ कि ए मम्मी जी दी बुचिया के तनी खिलावे खातिर के। हाँ अब मम्मी जी ऐसे कहत नहीं तो गांव नगर के लोग का कही हमरा के? जब अपने घर के लोग ऐसा बात तो केहू दूसरे के का कही सके नहीं। जब भगवान जी हमरा के बिगाड़ के भेजले बड़न हो जैसे तो हम का करी? अरे का है जा बैठ के रोत हो? अरे का भइल? का करी गई नहीं है बुचिया के खिलावे खातिर के तो मम्मी जी हमरा के मार के खेत देनी है। तो का जरूरी है खिलावल? जानते बो कि अपन ना ये हम तो अपने जान के न गई नहीं है जी। अब वो अपन जानते नहीं किसन। तो बताओ का जरूरी बाटे? तारा हम बार बार माना करते देर होखेला भगवान के घर में अनहेर ना होखेला, सबूर के फल मीठा होखेला। चुप रह रोजन। बताओ रोवा तो झूठो सचो के। हम तो ये सोचा तनी ना कि जाए तो भगवान जी हमरा के नहीं कन देले तो का अरे करी? पगली हो ये ऐसन बात नहीं खे। हम ओकरे के अपन बेटा चाहे बेटी मान के रखब, दोनों जना के तू रही ना। अरे छोड़ो अपन जान में अनका में अंतर होखेला। अगर वो अपन जानते नहीं किसन तो तू न जाना अपन। ऐसे भी हम रोपले बन जाता मान लग कि एक वर्ष में ना फल 2 वर्ष में अरे हो ही फर ऐसा बात नहीं क्या कि ना दियन भगवान। अब रो जन जाए द ओ कनिए लेखा तू पागल होखबू। बताई ऐसे काहे कर दनी मम्मी जी हमरा साथे? हम तोरा कहीं हम अपना तू तो दूसरा के जाना मलई, हम तो अपन जन्मल है ना तब तो हमारा के कुछ ना कुछ बोलत रहेले। बाकी जाए दे ओकर बात बुरा ना मानल जाला। का जरूरी रहे तोरा ओकर लइका उठेला के? कहत नहीं ना कि चली ना एक खाली बस अपना मन के संतुष्टि खातिर के बस एक खाली चली ना कहीं बड़का हॉस्पिटल में दिखा दी हमरा के। दवाई चलता ना बक्सर के अब के पर चल सासाराम ठीक ना आ चल के औ तो हो भैया एक जना कहत रहन कि कहाँ तो दिखावे के बाबा तर फोन कइले रह ना। हां तो चलल जो जे रो जन चुप रहो है कुल पोछ सब रोवे जाला चुप रह पागल हो। आज न तो काल होबे न करी। अभी तोर बूढ़ा बोली पूरा दिन हमनी के कसूर कइले बनी जी कि भगवान जी हमनी के ऐसन कर देले पड़न। कौन हमनी के बिगाड़ कइले रहनी है जब पिछला जन्म के? अरे बिगाड़ ना पगली ऐसन सब ना बोलल जाला। कहल गइल बा न चुप रह रो के तो बताओ अपन सब देह गला लेल बई अपने तो रोवत है हमरो का टेंशन में डलले रहते। बता अभी तक खाली अपने घर के लोग कहत रहलक कि जाए ऐसन बिया वैसन बिया बाजिन कुलचन ऐसे अब तो पूरा गांव नगर टोला मोहल्ला कहत जी हमनी के। अरे चुप रहो देखले मुस्कानमा के कितना लोग बोलत रहन है ये ह हुए। अरे 20 साल पे भइल न बाकी भइल न यही से खाली बस हमरे मन के संतुष्टि खातिर एक खाली चली न कहीं ने बिहार छोड़ा के कहीं लेके चली न बनारस हमरा के देखा दे बनारस ना चल तोरा के दिल्ली एगो बाबा बोलन ठीक न एगो भैया रहलन हमार दिल्ली आ उ कहत रहन मौसी के लइका हां ठीक न आ उ कहलन कि उनकर देखल मने कहीं जाला ना हो जाला तब की पारी ओजे चलल जी ठीक न आ जाए दो लोग गांव जवार कहत त का लोग खाए के देता अपन आदमी करता अपन खा दूसरा के ना सुनल जाला।
दूसरे के हम ना सुनत रहनी जी, दूसरे के दिल पे इतना ना लेत रहनी जितना आज हमरा कष्ट लागल। देख बुरा मन भी तो लोग मजली हम जेकरा के बोला तो वो बोले दे, चुपचाप रहो तू। अरे वो लगत जय हेमंत है जे बताओ का जरूरी रहे। अरे भगवान की ना ई कुल लइका जाम लगा तू रोवे लगत यही जे जय हेमंत है। लइको ए दे लइको हमरा के बोल दे तरन से बताई। चल हमनी के जना रहल, चुप रहो। चल त रोजन चल खाना खो खइले बे रे। अब हमरा खाना पीना कुछ नहीं के अच्छा लागत जी, एकदम से कुछ नहीं के अच्छा लागत। खइबी ना तो जानती ना दिक्कत हो जाए, फिर हमारे दवाई करावे के पड़ी। आए घर स्थिति खराब चलता, हम तोरा चलते काम नहीं करे जाते ही कुल के लू रहन से। हिम्मत बांध आ चल खाना खो, चल रोवे के नहीं के चल चला। ये दादा लइकिया के काज ने कहा छोड़ के मम्मी जी इहो छोटकियो चल गइल बिया। बतावा आ हे तरी करे के हां, हे तरी छोट लइका अभी कितना दिन के बिया, अभी 15 हो ना बीतले दादा। आई तरी छोड़ के चल गइल बालो, माने तनकियो लोर सहर ना ह छोटकियो के। बाबूआ छोना जाए कोनो बात नहीं के, हमरा के भगवान जी ना देलन त का करी। हम एकरे के अपन लड़की मानो, एकरे के अपन बाबू मानो, एके के पढ़ावल जाई लिखावल जाई न छुना। अक्का जी अरे हमर लड़की हे कोई से छूदनी छोड़ी ए मम्मी मम्मी। हां कन्या, अरे देखा त नहीं छोड़त नहीं के लड़की के दीदी हमर लड़की ए छोट को काली हम खेलावते न बनियो का देखी ना पूछिए कि कजन का करत रहली। ई का करत हो? दता लइका दता। मम्मी जी कुछ ना करो न खेलावते तो रानी है काली। छोड़ लइका छोड़। ओके कहली तरह के मना कइल बनी हो, कहली मना कइल बनी कि ओकरा से दूर रह। समझ में ना आले तारा, समझ में ना आले बात दिन बिला कहां के। अरे बचनी तोरा के कहली बनी रे कहली तोरा कहली बनी कि ते ओकरा से दूर रह। ते का ओकरा लइका पीछे पड़ रहली से। मम्मी जी हम तो काली सब के कहे ना पैदा कर से भाग से भाग लइका काली बन तरी लो ना। अभी न लोग के बताओ तनी भुनमुना तरू डाइन नि हर कुल ता डाइन बनल हम निकाल दम बुझ रही है तू। ए मम्मी जी हम रउवा के देख के कह रहनी ना जी। हमरे के तू देले रहू बरइबू। हां हम कबले सुतल बनी घर में। बूची जी खेलावत रहनी आज ये बूची तो बियो। हाँ भाभी कोजी रउवा के दे रात के लइको रहनी। छोड़ के कहां गइलिस रे? तो मम्मी अभी तो पूछे के सुता के गई रहनी है। ते कहलिस से हमरा से कि माई देखत रही बुझे के ते काहे छोड़ के गइली? ये नहीं कि जे देखत कि आदमी कपार में मारे रात रहत ना कि कोमा देखत रही के तो घर में बाज बिला डाइन बैठल गया हमेशा मुंह फाड़ के। एकरा तो कौन ई एथी में रहे ले अपना जुनून में के एकरा बुझेबे ना करला। जल्दी जल्दी पड़े वो ओकरा पूछी कि कोई आई छुई त लग भी चिल्लाए। छोड़ देलु कुछ होगा तो बुझ ले तोहर के एकदम काट देम हम। आ तारा के कहले बानी कनिया कि तू लइका के पीछे रह, कोनो काम की चिंता मत कर। घर में बैठे उतार ओकरा से कह दे तू हमरा के चिल्ला दे तू। अब ठीक बजान जाई जी अच्छी गति के लईकी जान जी मम्मी अब हमरा छोड़ जनता में पहले रहलु एकरा के ना नहवाओ तो नहीं तो खोल के रख देले। तू हु बाड़ू त गजब बाड़ू। तारा लइका के प्रति तनको चेतना रहेला कि लइका के संभाल के रखी। जाई दे हम जी गलती हो गई लटे हम ना गलती होई। जल्दी एकरा के जंतर बांध। ठीक बा बाप रे बाप दैनिया से दम तबाह हो गल बानी। ई जब न तब लइका के दम हमरा एथी कइले रहतिया। कोनो पाड़ी से ना ढेर लइका वाली बन तरी लो ना। अब ना रही बास ना बाजी बासुड़ी ले जाके आप फेंके आवत न तब इन लोग के बुझाई। ढेर हमरा के बाजिन कहता लो ना। नमस्कार परिणामी हमने के को पारिवारिक वीडियो रहल है बांझे वंज कोई कुछ ना होखेला ऐसे ना करे के चाहिए। वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो और हमने अपन चैनल बा तो जे सब्सक्राइब नहीं किया के लिए सब्सक्राइब जरूर करिए। सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर से मिलेंगे। बाय बाय।